मोला लड़का मन से एक ठन खास सवाल रहिसे। जब तुमन ला गुटखा ल खा के थूकनाच हे, त तुमन खाथो काबर गा? हमन ना, मतलब, गुटखा ए वजह से खाथन, जइसे टट्टी लगत जोर से, यहा मोट के लेड़ा रहिथे, वो सटक जाथे, तब तेल तो डार नहीं सकन, 150 रुपया किलो हे तेल के, तो कोन फालतू, मतलब, पैसा खर्चा करही? त ओखर से अच्छा ना, 5 के राजश्री दबाथन, अउ हगे सटके रहिथे, तो हाथ म खींचे नहीं सकन अइसे। अबे साले। त गुटखा ल खाथन ना, तो अंदर म जाके पेलथे लेड़ा ल, तहर निकल जाथे भक ले। अब ना गा, अब ले ना मैं पूछत हंव, जब तोला पता हे खाना काबर खाथव तुमन ह, जब तुमला अच्छा से पता हे खाना खाबो, जाबो बाथरूम म, अतना कन हगबो। अरे, अउ कई झन के त मतलब पदई रहिथे हगन के, मतलब वो एक लेड़ा हगही दतना तो छह घा पादही। दूसरा सवाल, अउ जब तुमला पता हे कि मतलब हगे के बाद कुला धोएच ला लगही कहिके, धोथव काबर? अइसे धरे करव फरिया ल, अइसे पोंछ दे। नहीं नोनी, मतलब सवाल अइसे कर देथन, तुम मतलब समझ नहीं आए। वो तो कहिथे ना एक ठी, ना इडली ना डोसा, चुंदी खजवाए मौसी, कुला खजवाए मौसा।